तू महलां में रहणे आली। अरे गोरा, मैं तो रहूं पहाड़ के मां। आजा, किस किस ने सुणा है भजन, हाथ ठा के दो। क्या बात है। ए रे तू महलां में रहणे आली, मैं तो रहूं पहाड़ के मां। मेरी बात सुन ले। ले गुरुजी। एक बार दोनों हाथ। यो कन्यादान आया भोले के ब्याह में। बहुत बहुत। मेरी बात सुन ले अब। हाँ। और कित सोवेगी पार्वती, कद आजा जरब नाड़ के मां। कित सोवेगी पार्वती, कद आजा जरब नाड़ के मां। ओ तू महलां में रहणे आली, मैं तो रहूं पहाड़ के मां। कित सोवेगी पार्वती, कद आजा जरब नाड़ के मां। कित सोवेगी पार्वती, कद आजा जरब नाड़ के मां। जय हो। ननरे आली री, ननरे आली री, हे देवी माता री, मेरी शीतला माता। गुण गावे आली री, गुण गावे आली री, मेरी बेरी आली री, ननेरे आली री। सुनो, मेरी बात सुन ले लड़की। कह दे, बोल रे भोले। मेरे साथ शादी करेगी? आहा। क्या दुख मिलेगा तेरे को? क्या दुख मिलेगा? अगर अपने पिता के कहने से शादी करेगी तो क्या सुख मिलेगा तुझे? हाय हाय, बता दे भोले। बता। या तो मिले खीर और हलवे तेरे पिता के घर, या तो मिले खीर और हलवे, रहे कढ़ावे चढ़े हुए। मिले खीर और हलवे, रहे कढ़ावे चढ़े हुए। या फल खाने होंगे गोरा, पेड़ों के नीचे झड़े हुए। फल खाने होंगे रे गोरा, पेड़ों नीचे झड़े हुए। या तो सुंदर महल चुबारे, सै मणियों तै जड़े हुए। अर वहाँ मेरे कैलाश पे गोरा, बड़े बड़े भाटे पड़े हुए। वहाँ मेरे कैलाश पे गोरा, बड़े बड़े भाटे पड़े हुए। जंगल में, हो जंगल में, जंगल में कांटे अड़े हुए। जंगल में कांटे अड़े हुए, कद आजा पाँव झाड़ के मां। कित सोवेगी पार्वती, कद आजा जरब नाड़ के मां। कित सोवेगी पार्वती, कद आजा जरब नाड़ के मां। जय हो। मेरे भोले मेरे, मेरे भोले मेरे, जो तू नहीं तो कुछ भी नहीं है। मेरे भोले मेरे, मेरे भोले मेरे, मेरे भोले मेरे। सुन ले मेरी बात, अपने पिता के यहाँ, यहाँ बिछावे पलंग निवाड़ी, सोवे साल दुसालों में, सारी रात काटनी होगी वहां ते कंबल कालों में। यहाँ पोशाक गरम पहरे, इतर अत्तर रमावे बालों में, ठंडी हवा बर्फ सी लागे, वहाँ तो जाडे पहाड़ों में। ठंडी हवा बर्फ सी लागे, बातें जाडे पहाड़ों में। ठंडी हवा बर्फ सी लागे, बातें जाडे पहाड़ों में। अरे भोले, तू रहे रीछ सिंह ब्यालों में, रहे रीछ सिंह ब्यालों में, उड़ै बिच्छू फिरे बाड़ के मां। दिन सोवेगी पार्वती कदे, आजा गर्भ नाड़ के मां। दिन सोवेगी पार्वती कदे, आजा गर्भ नाड़ के मां। सुन ले, टाइम खराब मत करा मेरा गोरा। तेरे अंग का, अच्छा। तेरे अंग का रंग सै गोरा, उबटन मल के नहाणे दे। तेरी गोरी काया काली रे पड़ जा, मेरे भभूत रमाणे दे। हाथ्यां में तेरे छाले पड़ जा, मेरे पाँव दबाणे सै। तेरी बढ़िया साड़ी मैली हो जा, धूणा रोज जलाणे सै। तेरी बढ़िया साड़ी मैली हो जा, धूणा रोज जलाणे सै। तेरी बढ़िया साड़ी मैली हो जा, धूणा रोज जलाणे सै। सूखे फलों के खाणे तै। रूखे फलां के खाणे तै कदे हो जा दर्द जाड़ के मां। सोवेगी पार्वती कदे, आजा गर्भ नाड़ के मां। कित सोवेगी पार्वती कदे, आजा गर्भ नाड़ के मां। अरे भोलेनाथ, एक बात तो बता, वो क्या है मेरा बाबा? है एक मंदिर है। आपको भी आता है गाना? एक बार गाइए, मजा आएगा प्रेम से। वो क्या है उस मंदिर में? मूर्ति है। वो मूरत कैसी होती है, मेरे बाबा जैसी होती है। वो क्या है? एक मंदिर है। वो क्या है? एक मंदिर है। अरे लड़की, सुन ले मेरी बात। हाँ, बोले। मेरे में अवगुण बहुत हैं कई, तू मेरे साथ नहीं रह पाओगी, मान जा। अवगुण है? हाँ, ये अवगुण में ही आते हैं। बस शुगर। क्या है? शुगर ही तो हो रही है, और क्या अवगुण है? क्या गुण है? क्या अवगुण है? हाँ। डमरू बजा के नाचूंगा, डमरू बजा के नाचूंगा, तन्ने गाने गाने पड़ जाएंगे। गाएगी? गाऊंगी। डमरू बजा के ना, सुनो, डमरू कैसे बजता है भोलेनाथ का? हाँ। डमरू बजा के नाचूंगा, तन्ने गाने गाने पड़ जाएंगे। डमरू बजा के नाचूंगा, तन्ने गाने गाने पड़ जाएंगे। इन भगतों खातर नए नए तन्ने भेष बनाने पड़ जाएंगे। इन भगतों खातर नए नए तन्ने भेष बनाने पड़ जाएंगे। क्योंकि धूणे खातर लकड़ां के तन्ने भार उठाने पड़ जाएंगे। धूणे खातर लकड़ां के तन्ने भार उठाने पड़ जाएंगे। धूणे खातर लकड़ां के तन्ने भार उठाने पड़ जाएंगे। ओए, ये जो रिवाड़ी वाले भक्त बैठे हैं, हाँ। ये भगत मन्ने प्राणों ते प्यारे, तन्ने छाती लाने पड़ जाएंगे। ये भगत मन्ने प्राणों ते प्यारे, छाती लाने पड़ जाएंगे। ये भगत मन्ने प्राणों ते प्यारे, छाती लाने पड़ जाएंगे। अरे चने, चने चबाने पड़ जाएंगे। चने चबाने पड़ जाएंगे, भुन्नेगा कौन भार के मां। कित सोएगी पार्वती कदे, आजा जरब नाड़ के। कित सोएगी गर्भ नाड़ के मां। भोलेनाथ, इतने सारे नुकसान, इतनी सारी सुख दुख देगा, अरे मैं तेरी अर्धांगिनी बनूंगी, कोई एक आध छोटा मोटा आराम भी है के तेरे धोरै, कोई फायदा? आराम भी है। ये सारी दुनिया तेरे को महादेव कहती है। महा का मतलब बड़ा, देव का मतलब देवता। हाँ। इतना बड़ा देवता, एक आराम भी नहीं है। आराम है। फिर सत्यानाशी। मैं बताऊंगा आराम के है। हाँ, बता। आराम एक है। बस एक। पार्वती, आराम एक है पार्वती, मेरे ना चाकी ना चूल्हा है। ये थोड़ा बड़ा आराम है। घर में धणी बीर का लठ बाजे, घराली एकदम कहेगी, जा, मैं कोनी बनाऊं रोटी, तेरी माँ बनावेगी। यो काम की जरूरत कोन्या। भोलेनाथ, thank you lovely Bholenath. मेरी बात सुन ले। आराम एक है पार्वती, मेरे ना चाकी ना चूल्हा। कदा सहेली ताना मारे, बाबा जी तेरा दूल्हा। कदे सहेली ताना मारे, बाबा जी तेरा दूल्हा है। चल, चल खाइए हवा पहाड़ के में ऊपर, लांबा चौड़ा खुला है। चल खाइए हवा पहाड़ के ऊपर, लांबा चौड़ा खुला है। दिक्कत पीऊं ना मैं भांग धतूरे, यो तो झूठा गुल्ला। मैं पीऊंगा मैं भांग धतूरे, सुन ले। यो तो झूठा गुल्ला है। भोलेनाथ, मेरी बात सुन ले। ये सारी दुनिया कहती है कि आप भांग पीते हो। अगर किसी ज्ञानी ने, पढ़ा लिखा समाज बैठा है, अगर थोड़ी सी भी शिव पुराण पढ़ी हो, अगर एक भी शब्द शिव पुराण में कहीं नशे का भोलेनाथ का आया हो, अरे ये हमारा धंधा चल रहा है भांग भांग करके। रामअवतार और अमित के गाने जब भी सुने, जब भांग का जिक्र करें हम, जब भी डीजे बाजे हरियाणा वालों का। तो क्या भोलेनाथ नशेड़ी नहीं है? नहीं। बद्री सिंह वो है फिजूला है। सुन ले, मैं यूं कहूं, जिसका आदि ना अंत, जिसका आदि ना अंत, जो समाधि में साल साल भर लगा रहता है, जिसके ना माता का पता ना पिता का पता, वो स्वयंभू है, स्वयंभू है, स्वयंभू है। ये पाप कर रहे हैं भांग भांग करने वाले। मेरे बाबा ने कदी कोई नशा नहीं किया। जय हो, जय हो, बोलिए। दोनों हाथ ऊपर कर दो, बिल्कुल सीधे। बद्री सिंह वो है फिजूला है। बद्री सिंह वो है फिजूला है, नशा करता जो शिव की आड़ के मां। कि सोवेगी पार्वती कदी आजा गर्भ नाड़ के मां। कि सोवेगी पार्वती कदी आजा गर्भ नाड़ के मां। ए तू महलां में रहने वाली, मैं ते रहूं पहाड़ के मां। कि सोवेगी पार्वती कदी आजा गर्भ नाड़ के मां। कि सोवेगी पार्वती कदी आजा गर्भ नाड़ के मां। गर्भ नाड़।